अबे काय करत हस? 2 दिन ले होगे, ना इंसान आहे, ना जानवर आहे, इलाज कराय बर। तेकरे सेती मच्छी मारत रही। तो मैं काय कर सकत हूँ? हाँ? उल्टा सीधा उपाय बताथस, उल्टा सीधा गोली दे देथस, त कोन आही तोर पास इलाज कराय बर? हेलो, हाँ, हाँ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। आप मन के गोड़ ठीक होगे। अरे, मोर कना तो सरतिया इलाज हे। हाँ, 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 हाँ। अरे, मैं तो डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। हैं? नमस्ते। हाँ, नमस्ते। का करत हस? अरे, का करत हस, बताबे मोला? इलाज करत हों, इलाज। अरे, मोला कुछु नहीं होय हे। मोर आदमी ह रात भर सुते नहीं, तेखर सेती दवाई लेगे बर आए हंव। ओहो, कंपाउंडर। हाँ, हाँ, साहब। फार्मूला नंबर 44। हाँ, साहब। निकाल। ये साहब। ए ले। एला कइसे खिलाना हे? एला तो डौका ल नहीं खवाना हे, एला तोला खाना हे। काबर? तोर इलाज पहिली जरूरी हे। ये गोली ला खा के तेहा शांति से सुत जाबे, त वो हा खुद ब खुद सो जाही। हाँ?